स्वागत है गाइस के विकास के फेसबुक पेज में। तो वीडियो रहेगा प्लीज पूरा देखबा और वीडियो बनाए के लिए बिल्कुल भी मन नहीं रहे, लेकिन की करे वीडियो बनाए के लिए मजबूरी होलक। और ये घटना के विषय में थोड़ा सा बताबो तो के इटा है के हमारे गाँव करे लड़ा है के और मोर भाई समान यानी भाई ही रहे और ओकर इरको होलक। तो इटा बहुत दुख कर घड़ी है और दुख घड़ी में की करबे। और मैं तो के सोशल मीडिया में कहे के लिए नहीं चाहत रहा, लेकिन एकेटा कथा कहे चाहत जी कोनो भर जितना डर घरे प्रॉब्लम हो जाओ, लेकिन इतना डर कदम नहीं उठावा कि घर कर परेशानी और निजे तो भोगबे भोगबे नहीं और घर कर आदमी सबके माने परेशान करके रख देवेन, माने परेशान आहे नहीं। और एरकम घटना हो गलक। और इटा हमारे गाँव सामने करे के लड़ा का नाम है समीर और मोर भाई रहे और ओटा काने बहुत बेया लगत है। आज वीडियो बनाए तो बिल्कुल भी मन नहीं रहे, लेकिन हलो बनात हो माने এটা এখন জন উঠবা জেনারেশন সব মানে লরা ছোৱালী সব মানে লরা ছোৱালীয়ে নহয় বুজুর্গ আহেন এরকম যে কোনো একটা ডাগর প্রবলেম হয়ে গেলাক তো মানে আগে দিকে যায় মানে ডাগর কদম উঠাইলে মানে আসান হয়ে যাক হলো সব কারণে। लेकिन জন মানে এটা কারেল পিছে গম পাবেল মানে জনটা হয়ে যাল পিছে গম পাবেল মানে এটা করব না লাগিছিলে, এখন উয়ে গম পাত হয়ে মানে এটা করব না লাগিছিলে, लेकिन এটা হয়ে গেলে। तो এটা कहे चाहत हूँ कोनो दिन इतना डांगर कदम ना उठावा, चाहे तोर फैमिली खत्म हो जाओ, फैमिली खत्म हो जाओ और जी तो एकला बाज থাকবে হলো এই কদমটা নাই উঠাবে। কেলে কি এই দুনিয়া में आज दुई दिन खातिर आइस, दुई दिन खातिर और दुई दिन खातिर में এরকম ডাগর কদম উঠাবে আর আধা জওয়ানি भी নাই যাবে আর তো এরকম হয়ে যাবে তো তোকে কেউ भी ভাল নাই পাবেন। मैं এটা একটা কথা कहा तो चाहे आदमी सब बेया पाবেন এই ভিডিওটাকে ভাল পাবেন না, मैं मतलब नहीं के मैं सिर्फ एकेटा जागरूकता करने এই ভিডিওটা बना था जाकि उठवा जनरेशन सब এটা काम নাই করুক। तो मैं এই ভিডিও बनाने के लिए बिल्कुल भी मन ना रहे, तो प्लीज शेयर कर दो भिडियोटाके যাতে কি এরকম আর কোনো দিন কোনো নাই করবেন। এরকম ফেসটাকে मैं একেবারে ঢাপ দিহ কালে কি দেখা के लिए मुझे बिल्कुल भी मन नहीं के हलो तनिके काय दे তোমার प्लीज এরকম কাম নাই করবা और এরকম কাম করলে নিজেও কষ্ট পাবা और फैमिलिও কষ্ট পাবে। तो प्लीज वीडियो के शेयर कर देबा।